नमस्कार भैया लोग, का हाल चाल बा। तो हम हई पिया जी के पातर और तिरिया बा। तो चली शुरू कइल जा आज के वीडियो बा। तो ये बाबू मोबिल तनी बजावा एगो कांवर भजन कि सुन के मन गदगद हो जाओ। झुलुठिया भोला जी आपन कहीं से झाड़ ली। अरे बाप रे बाप, हम तो जानत रहने कि भोला जी जाटाधारी होई, बाकी आज पता चलल बा कि भोला जी अब तो झुलफी राखे लगनी। देखत तानी ये भैया लोग, हई आज कल के ब्यास जटाधारी बाबा के झुलफी वाला बाबा बना देले बाणे। का बताई हो, भोला जी कहिया से नौका जनरेशन में आ गईनी। क्या बताई ये भैया लोग, ऐसन ऐसन कांवर भजन सुन के मन में भक्ति वाला फील तो ना, बाकी दिल के फील छिलबिल हो जाता। अब रउए लोग बताई ये भैया कि भोला जी के कहता न कि झाल ली झुलफिया ककही से, बताई ई कौन कांवर भजन हो। अब तो सरवा हमारा ई डर लागे लागल बा कि कौनो ई मत आके गावे लागसन कि भोला जी फेयर लवली लगा ली आ गोरा जाए। हाँ मने का भरोसा बा, जब भोला जी ककही से झुलफी झारतानी तो अब फेयरो लवली लगा लेम तो कौन दिक्कत बा। सुनतानी नु है कुल कांवर भजन, देखी केतना बढ़िया फील आवता। भोला जी अब झुलफी झारतानी, ओकरा बाद से कुछ दिन के बाद पता चली नु कि भोला जी अब सेंटो मारतानी।